के बबात्परा नेबारतो गबत्तन्मे भेदावा तत्यनो बबा तत्यात्यगाया पद्ये परमात्मां व्यवस्थितः सब्रह्म सजिभत्सगरित्सेन्द्रसोत्तर परमस्वरान् हृदगं सत्यं परं ब्रह्म पुरुषं गिट्टपिङ्गलम् ऊर्ध्वरेदं विरूपाट्टं वित्तरूपाय वै नमः ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् विष्णोर्मुखं वीर्याणि प्रबोधय्यप्पा दिवानि बिभवेदजागं सियो हस्तभागदुत्तरगुं चतस्रं विचक्रमाण तेरोरुघायो विष्णो रराडपति विष्णो पृष्ठपति विष्णो ज्ञप्त्रेत्रो विष्णो सोरति विष्णो त्रिभवति वैष्णवपति विष्णवे त्वा तदस्य प्रियमभिवादो अस्य नरो यत्र ते भयभोपयन्ते उरुग्रमद्दगबन्धरित्ता विष्णो पदे परमे मत्तमुत्सः विष्णुस्तवदे वेव्याय मृगो न भेमकुजरो गिरिष्टाः यत्यारिणे त्रिणिभिर्कमरेषु अधिष्ठयन्ति भुवनानि विद्वा परो मात्रया तनुमामृदाना न ते भगित्वमन्नस्तु बन्दे उभेदे विद्वरदे पृथिव्या विष्णो देवत्वं भरवत्स विद्ये विचक्रमे पृथिवी भेटगेदा क्षेत्रागविष्णर्मरुणे तदस्यल् द्रुबादो अस्य केनयो जनादः उरुष्टिदगं सजनिबादगार तर्देव पृथिवी भेटगेदा विचक्रमे सदर्तदं भगित्वा प्रविष्णुरक्तु समधस्रवीजान् स्वेडव्यत्यस्तमिरस्य नाम अथो देवा अवन्तु लोकितो विष्ण विचक्रमे पृथिव्या सप्तदामभिः इदं विष्णर्विचक्रमे त्रेदानि तद्पदं तभोडमत्यभागुं सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णर्गोपा अताभ्यः अथो दर्भानि धारयल्ने विष्णो कर्माणि वद्वदगदो पद्मानि वद्वते इन्द्रदगुज्जसगा तद्विष्णो परमं पदगुं ददा वद्यन्ति सूरयः विधिभदट्टुरातदं तद्विभ्रातोऽभिभण्ड्यभोजा कृपागुं सत्तमिल्ददे परमं पदं पर्याप्त्या अनन्तराय गदर्भ सोबोधिरात्रमुत्तमः भवति सर्वस्याप्त्यै सर्वस्य यत्यै सर्वमेव तेन प्रोति सर्वं जगति ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि योदयात् जातवेदसे सुनवा बसो बभराति यतो निदहाति वेदः तनब्बर्ढदति दुर्गाणि विद्वानावे वदन्त तुरिदात्यग्निः तामग्निवर्णां दबदा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मबले दुजुष्टा दुर्गां देवी गुं शरणमहं प्रपद्ये सुदरसि दरसे नमः अग्ने त्वं वारगानं यो आत्मा सत्यभिरति दुर्गाणि विद्वा बकुलान पूर्वे भवातो गागतनगागतयो विद्वारिणो दुर्गः जातवेद संध्वर्णनावातुरिदातिभरिणे अग्ने अत्र बल्मनदा गृणानो आत्मागम्ब दबिदा तनोना प्रतडाजिदगं सगमान भोग्रभग्निगं गुमेव परमा तदस्ताद् अनब्बर्ढदति दुर्गाणि विद्मा तावद्देवो अतितुरिदात्यग्निः प्रत्राणि गमेड्य अध्वरेषु ददा जगोधानं व्यस्तदस्वे
वाञ्जाग्ने तदमं विप्रगत्वा नव्यं जसौ भगभागजत्वा गोभिर्जिट्टभगितोरिडक्तं दवे द्रविट्टोरनुसञ्चरेम नागत्तभृट्टमभिधं वदानो वैष्णवील्लोक इगबाधगन्ध ॐ गात्यागनाग विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् ॐ गात्यागनाग विद्महे धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् हिरण्यवर्णां हरिणीं धवलनरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मी मनभगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गावत्तं पुरुडानहम् अत्तभोद्भां प्रदपद्याम् अस्मिनादप्रबोधिनी त्रिगल् देवीमुपक्वये त्रेर्मा देवे जुडदाम् कां दात्पितां विरण्यप्रागाराम् आर्द्रां ज्वलन्तीं तृप्तां दर्पगल्दीं पद्मेत्थितां पद्मपर्णां दाभिघोपक्वघेत्रियं चन्द्रां प्रभादां यदधा ज्वलन्तीं त्रिगल्लोके देवदुट्टाबुधारां तां पद्मिनीमीं शारदामहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मेणत्ततां तां वृणे आदित्यवर्णे तपसो गिजातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तव तानुदन्तु भायान्तरायाच्च भाग्या अलक्ष्मीः उपैतु मां देवतः कीर्त्यस्य परिनादः भ्रातर्भोदात्मिरात्रेऽस्मिन् कीर्त्यमर्थ्यं ददातु मे प्रत्यभासा बलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीर्नादयाम्यहम् अभोत्यपसवर्ध्यं च सर्वां न्यन्वत मे गृहात् गन्धद्वारां दुराधरुणां नित्यपुट्टां करीषिणीं स्वरेगं सर्वबोधानां द्वाभिघोपक्वघे स्त्रियं मनधक्का भवागोदिं भाजत् सत्यपसीमगे मुतोडां रूपमन्यस्य महित्रे स्रगतां यतः कर्दभेन प्रजा बोधा भगितं भव गर्दभा त्रियं भातयमे कुले मातरं पद्ममालिनीम् आवत्सृजं दग्निस्तानिजग्ले तपसमे गृहे निच देवीं मातरग्गस्त्रियं भातयमे कुले आर्द्रां पुष्करणीं वट्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां विरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः आर्द्रां यःकरणीं यट्टे सुवर्णां हेममालिनीं सूर्यां विरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीर्मनभगामिनी यस्यां हिरण्यं प्रबोधं गावोधा सोत्मा विन्देयं वरुडानहं पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालके पद्मदलागदाक्षी विद्मप्रिये विष्णुपदोनुकूले ब्रह्महिदन्निदत्वा श्रिये जातस्त्रिय आनिर्याय त्रियं वयोग्निद्रव्यो ददातु त्रियं वजाढा अमृतत्वभागल् भजन्ति सद्यस्तपितापि सद्यो न श्रिय एवैनं तच्छ्रिया वा दधाति सन्दतमृडापडट्टत्तकुं सन्दत्तकुं सन्दीगत प्रजया पशुभिः ययेवं भेदा ॐ महादेव्ये च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महादेव्ये च विद्महे विष्णुपत्ने च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीर्वर्चस्वभागिष्यमानो यमावेदात्सोभमान महीयते धान्यं धनं वसुं भगुपुत्रलाभं सतसंवत्सरं दीर्घमायुः ॐ भूमिर्भूम्नाद्यो वरिणा दरिष्टं महित्वा
उपस्ते दे दें व्यतिधेग्निबन्धातमन्ना ध्यायादते आयंग प्रत्यरक्रमे दशनल्मातरम्बुडः विदरञ्ज प्रगं सुबः अस्तामविराजजिवात्मदङ्गागदत्रिगे प्रत्यत्यपहस्यभिः अस्य प्राणादपादत्यं दच्चरति योजना व्यक्षन्मखिदत्सुभः यद्वा कुर्दपरोपमन्युधा यतवद्या सुखल्कभग्ने दत्तमपुनत्त देवयामसि यत्ते मन्यपरोत्यग्न पृथिवीमनुपद्यसे आदित्या विद्मे दत्ते बाबदभत्तसबाबरल् मनोर्ज्योतिर्जुडधाभाज्यं विच्छिन्नं यज्ञगुं सबिबन्धदादो बृहस्पतिस्तनुदा बिबन्धो विद्मे देवा इहबादह्यं दा सप्तदे अग्ने सपितः सप्तजिह्वा सप्तर्षयः सप्तधामप्रियाणि सप्तगोत्रा सप्तदात्मा गजन्ति सप्तयोनि रापुनत्वा कृतेन पुनरोऽप्यानिवर्जस्त पुनरप्यनिघापिता पुनर्नप्पागि विस्पदः दगरञ्जाविवर्जत्वां ने बिल्भत्तधारया विस्वस्य जा विस्वसत्परि खेदस्तेनहादित्या आज्यं जुषाणाभ्यं सुखेदस्तेन आदित्या आज्यं जुषाणाभ्यं दविवस्वागे अतिथिर्द्वयमगोणहादित्या आज्यं जुषाणाभ्यं दो ॐ तद्योजातं प्रपद्यामि अद्योजाताय वै नमो नमः नादिभवे भवत्वभा भवद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमतनाय नमः सर्वबोधदमनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो दगो ओरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वधर्मेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वबोधानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्माधिपो मे अस्तु सदा शिवो नमो हिरण्यभागवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अम्बिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः ॐ तन्महेशाय विद्महे विशुद्धाय धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात् ॐ तन्महेशाय विद्महे विशुद्धाय धीमहि तन्नः शिवः प्रचोदयात् यानि नामपि चेदां देवी भगवते हिता बलादागट्टमोगाय महामाया प्रगच्छति दुर्गे स्मृदाघरसि भेतिपतेजं दोः सत्ते स्मृदापतिपते वसुभा ददासि दारिद्र्यदुःखभयकारिणिकात्वदं ह्या सर्वोपकारकरणागसधात्र चित्ता सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते सर्वस्वरूपे सर्वेदे सर्वशक्तिसमन्विते मगे भद्रागिनो देवि दुर्गे देवी नमोऽस्तुते नसेडाडभगन्ति दोट्टारुट्टादुगाभा सकलाण्डमीट्टान् वाम् आदृदानां नबिबल्नराणां वामादृदाख्या प्रगधां प्रगान्ति सर्वबाधाप्रदमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यम् आत्मध्वैर्यविनाशनम् ॐ ज्ञानगम्याय विद्महे नारायणसखोदर्यै धीमहि तन्नो गट्टमारे प्रचोदयात् ॐ ज्ञानगम्याय विद्महे सखोदर्यै धीमहि तन्नो गट्टमारे प्रचोदयात्
अग्निर्नः पातु कृत्तिकाः नक्षत्रं देवमिन्द्रियम् इदबादां विजट्टनम् अभिरासञ्जिगोदडा यत्यपां दिनत्वयो यत्यकेतवः यत्तेवाविद्मा भुवनानि सर्वा सकृत्तिकाभिरभिधं वदानः अग्निर्नो देवत्वु पिते ददातु प्रजापते रोहिणी मे सुपत्रे वित्तरो भावृगते चित्रभानुः तानो यज्ञत्त सुभिते ददातु यथा जीवेम तरदस्य वीराः रोगिणी देव्युतगा पुरस्ताद् विद्मा भूतानि प्रतिबोधमाना प्रजापतिगुम्भविडा वर्तयन्ते प्रयाते बाधामुपयातु यज्ञं तन्नो मित्रः संवरुणः तन्नो भवत्वर्घ्यवां तन्न इन्द्रो बृहस्पतिः तन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि